त देखा भैया हो, ए 15 अगस्त ह ना कखरो दहेज म नइ मिले हे। एला पाए बर ना हमर बहुत से वीर जवान मन अपन कुर्बानी दे हे, तब जाके हमन ला ए 15 अगस्त के आजादी मिले हे। हमर देश कब आजाद होइस हे भोभला? हमर देश आज से 76-77 साल पहले आज वाले ही दिन हमारा देश आजाद हुआ था। तो चलिए साथियों, ज्यादा ही बकबक ना करते हुए इस कार्यक्रम को आगे बढ़ाते हैं। त सबसे पहली मैं ए मंच म उस महान देशभक्त ला बुलाना चाहत हूँ, जेन ए देश के गरीबों के लिए लड़ते लड़ते खुद अमीर हो गे। त मैं बुलाना चाहत हूँ हमर गांव के सरपंच मिस्टर चुचरू राम साहू को। हाँ तो मेरे प्यारे बच्चे लोग, 15 अगस्त के बारे म मैं तुमन ला का बताऊं, तुमन तो सब ला जानतेच हव। तभो ले मैं ह 15 अगस्त के बारे म एके शब्द बोलना चाहत हूँ, भारत माता की जय। अगला कार्यक्रम लेके आथे भोभला। मैं मिस्टर भोभला डॉन तुंहर सामने म मैं कुछु कही सुनाना चाहत हंव, त कोई भी प्रकार के गलती हो जाही त ओला इग्नोर कर दुहू। त लेवव सुना मोर कौआ कस आवाज म ए प्यारा सा गीत। समोसे आते हैं, उन्हें हम खाते हैं, वो चटनी आती है, वो फेंकी जाती है, उसे कब खाओगे, उसे कब खाओगे, के बिन चटनी समोसा सूना है। अरे वाह भोभला बेटा, का जबरदस्त गाना गाए हस रे। तैं तो किशन सेन ला फेल कर देबे। सही म सरपंच कका? अरे हाँ रे। त दे न त मोला इनाम गा। अरे भोभला, तोला दहां कहिके ना 50 रुपया निकाले रहेंव, फेर तोर गाना ला सुन के ना 150 रुपया दे गा। गुड मॉर्निंग सर जी। गुड मॉर्निंग बच्चा लोग, गुड मॉर्निंग। ए गुरुजी, मोर चेथी में एक ठा क्वेश्चन कूदत हे, पूछंव का? पूछ ना भोभला। ए स्कूल में हमन ला बिहना बिहना काबर बलाए हस गुरुजी? अरे भोभला, तोला पता नहीं हे आज का दिन हे तेला? पता हे गुरुजी, आज तो गुरुवार हे का? अरे भोभला, आज गुरुवार हे तेला महूं ल पता हे, लेकिन ओकर अलावा एक अउ स्पेशल दिन हे। आज का स्पेशल दिन हे? अरे हाँ, याद आ गे, आज मोर बर्थडे गुरुजी। चुप, बिल्कुल चुप। ए स्कूल के लइका मन ना पूरा के पूरा भोकवा के भोकवा हे। आज का दिन हे तेन इमन ला पता नहीं हे। गुरुजी, मोला पता हे, बताओं का? चल बता पकलू बेटा। आज 15 अगस्त हे गुरुजी, आजे के दिन हमर भारत देश ह ना आजाद होय रहिस हे। शाबाश पकलू बेटा। तो बच्चे लोग, जैसे कि आप लोगों को पता चल गया है कि आज है 15 अगस्त, आजे के दिन हमर देश ह आजाद होय रहिस हे। एक कोती ले गांधी जी लाठी लेके अउ दूसर कोती ले नेताजी, ए दूनों झन ह अंग्रेज मन ला अइसे धोइच, अइसे धोइच कि अंग्रेज मन भारत छोड़ के भाग गे। त तैं कइसे रुक गेस गुरुजी? अरे गधा हो, मैं अंग्रेज हंव का? अंग्रेज नो हस त फेर अंग्रेजी काबर पढ़ात हस? ABCD। अरे भोकोचंद हो, मैं अंग्रेजी के गुरुजी हंव, त अंग्रेजी नहीं पढ़ाहूं त का तुमन ला छत्तीसगढ़ी पढ़ाहूं रे? तो चलिए, इस बात को इग्नोर करते हुए मुद्दे की बात पे आते हैं। त बच्चे लोग बताओ, 15 अगस्त म कोन कोन का तैयारी करके आए हो? मैं ह डांस सीख के आए हंव गुरुजी। मैं ह कविता लुहूं गुरुजी। महूं ह डांस लुहूं गुरुजी। अरे भोभला, तैं का लेबे रे? सब झन लेवत हे, त महूं काहीं कुछ बोल दूं सर, ओमा का हे? सरपंच आने वाला हे, त चला फेर स्टेज म। तो बच्चे लोग, आज है 15 अगस्त, अउ आज हमर स्कूल में होवत हे 15 अगस्त महोत्सव। ए कार्यक्रम में उपस्थित होए हे हमर गांव के सरपंच अउ हमर स्कूल के प्रिंसिपल सर। तो चलो, इन दोनों के लिए जोरदार ताली से स्वागत करो। तो चलिए बच्चों लोग, ज्यादा बकवास न करते हुए एक शायरी के साथ इस कार्यक्रम को आगे बढ़ाते हैं। तो बढ़ाओ ना, हम लोग परेशान हो गए हैं पिछले 3 घंटों से तोर बकवास ला सुन सुन के। त चलिए, आप मन के बीच एक ठक शायरी प्रस्तुत है। ना रखो मन में भेदभाव, ना रखो कोई भय। अरे ना रखो मन में भेदभाव, ना रखो कोई भय। अरे सब मिलकर जोर से बोलो, भारत माता की जय। भारत माता की जय। भारत माता की जय। अरे मोर पेट कइसे गुड़गुड़ात हे? ए प्रिंसिपल सर। हाँ, का होगे मास्टर? सर, मोर पेट कइसे गड़बड़ात हे? कइसे, का होगे मास्टर जी? का साग खा दे रहेस? रायता तो खाए रहेंव सर। अरे तभे गड़बड़ा दे जी। अब दई, प्रेशर बाढ़ गे प्रिंसिपल सर, मैं जात हंव, नहीं तो फेर इही में निकल जाही। ले ठीक हे, तैं जा, मैं एती ला संभालत हंव। तो बच्चे लोग, हमारे इंग्लिश वाले मास्टर को कुछ इमरजेंसी काम आ जाने के कारण वो थोड़ा बाहर गया है, तो अभी फिलहाल मंच संचालन के लिए भोभला आए और मंच का संचालन करे। मैं मंच संचालन तो कर दूं प्रिंसिपल सर, लेकिन। लेकिन का भोभला? मोला ज्यादा बूंदी दुहू त करहां। अरे जल्दी आ ना भोभला, ए कार्यक्रम ला जल्दी खतम करके मोला पिक्चर देखना है, माँ तुझे सलाम। त मोला ज्यादा बूंदी दिही तभे तो। हाँ ले ठीक हे ना भोभला, सर मन तोला जादा बूंदी नइ दिही ना, त मोर बांटा बूंदी ले लेबे। हाँ, तब तो ठीक हे। Hello, hello, hello. अबे भोभला, ओह मोबाइल नो हे, जेन तैं हेलो, हेलो, हेलो करत हस। ओह माइक हे, ओमा माइक टेस्टिंग, माइक टेस्टिंग कही। Hello, mic testing, mic testing. त देखा भाई होवा, मोला तो मंच संचालन करे बर नइ आय, तभो ले आ गे हंव बूंदी के लालच मा। त मोर से कोई भी प्रकार के गलती होही, त मोला अपन बड़े भैया समझ के माफ कर दुहू। त चला फेर, ज्यादा कचर कचर न करते हुए इस कार्यक्रम को आगे बढ़ाते हैं। त देखा भैया हो, ए 15 अगस्त हे ना, कखरो दहेज म नइ मिले हे। एला पाए बर ना हमर बहुत से वीर जवान मन अपन कुर्बानी दे हे, तब जाके हमन ला ए 15 अगस्त के आजादी मिले हे। हमर देश कब आजाद होइस हे भोभला? हमर देश आज से 76-77 साल पहले आज वाले ही दिन हमारा देश आजाद हुआ था। अरे वाह भोभला बेटा, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। यही बात म मोला एक ठन शायरी याद आ गे हे। त ले न त सुना न त रे। लेवा चला त फेर कान दे के सुनहू ना। ले सुना न त बे, तभे सुनबो। दिल में अंगारे लेके, दिमाग में लेके जोश, अरे दिल में अंगारे लेके, दिमाग में लेके जोश, हिला डाला जिसने अंग्रेजों को, वो है सुभाष चंद्र बोस। अरे वाह, अरे वाह, बहुत बढ़िया भाई। त संगवारी हो, ए शायरी पसंद आइस होही त वीडियो लाइक कर दुहू अउ ना ना कमेंट कर दुहू। तो चलिए साथियों, ज्यादा ही बकबक ना करते हुए इस कार्यक्रम को आगे बढ़ाते हैं। त सबसे पहली मैं ए मंच म उस महान देशभक्त ला बुलाना चाहत हंव, जेन ए देश के गरीबों के लिए लड़ते लड़ते खुद अमीर हो गे। त मैं बुलाना चाहत हंव हमर गांव के सरपंच मिस्टर चुचरू राम साहू को। आय, ए का तोर बेहुदा मजाक हे भोभला? मजाक नो हे सरपंच जी, एह तोर तारीफ हे। तो मैं सरपंच जी से आग्रह करता हूँ कि वो आए अउ दू लाइन में चार बातें बताए 15 अगस्त के बारे में। तो माताओं एवं मेरे बहनों। सरपंच कका, तैं हा गांव में भाषण नहीं देवत हच, तैं हा स्कूल में भाषण देवत हच, त बच्चे लोग कही। अरे हाँ रे भोभला बेटा, भुला गे रहेंव रे। हाँ तो मेरे प्यारे बच्चे लोग, 15 अगस्त के बारे में मैं तुमन ला का बताऊं, तुमन तो सब ला जानतेच हव। तभो ले मैं हा 15 अगस्त के बारे में एके शब्द बोलना चाहत हूँ, भारत माता की जय। त मैं इतने कहि के अपन जुबान ला इही मेर विश्राम देत हूँ। त मैं इसी कड़ी को आगे बढ़ाते हुए ए स्टेज में मैं बुलाना चाहत हूँ हमर स्कूल के प्रिंसिपल सर को। त प्रिंसिपल सर बर जोरदार ताली से स्वागत करा। अरे भोभला, मैं तोर का बिगाड़े हंव रे? कइसे, का होगे सरपंच? मोर बर ताली नी बजवाए हच, अउ ए प्रिंसिपल बर ताली बजवात हच। ए, तोर बर भुला गे रहेंव सरपंच कका, रुक अभी बजवात हंव। त हमर सरपंच के घलक जोरदार ताली से स्वागत करा। हाँ तो प्रिंसिपल सर आइए, अउ 15 अगस्त के बारे में कुछ कहीं बताइए। तो मेरे प्यारे बच्चे लोग, आप सभी को 15 अगस्त की हार्दिक शुभकामनाएं। आपको भी सर। त लइका हो, मैं तुंहर ज्यादा समय नी लंव, काबर के मोला पता हे तुमन स्कूल काबर आए हो तेन। काई बर आए हन गुरुजी? नाच गाना देखे बर अउ लास्ट में बूंदी खाए बर। हाँ गुरुजी, सही कहेच। त चला फेर ही ही बकबक ना करते हुए तुमन ला एक छोटे से शायरी सुना के अपन जगह में जाके फसकरा के बैठहूं। त चला त फेर सुना। सर पे टोपी मर्दानी मूछें, दिल में उमंग भरा, कि सर पे टोपी मर्दानी मूछें, दिल में उमंग भरा, रखेगी याद युगों युगों तक ये भारत सारा। ना कोई राज्य था, ना कोई साम्राज्य, फिर भी था वो किंग, भारत माता के प्रिय पुत्र वीर भगत सिंह। त इतने कहि के मैं अपन वाणी ला विश्राम देत हंव। चल अब बैठ जा भोभला बेटा। आ गे गुरुजी? हाँ, आ गे, जा बैठ अब। तो चलिए आज के कार्यक्रम को चालू करते हैं। त कक्षा 11वीं ले आवत हे भिंदोल जलतारे। त चला त फेर सुना, अर्ज किया है। वाह, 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 वाह। अरे पहली एला बोलन तो दे, का कहत तेला? अर्ज किया है, तेरी बेवफाई में बन गया हूँ पत्थर, न पा रहा हूँ महल, कि तेरी बेवफाई में बन गया हूँ पत्थर, न पा रहा हूँ महल, जा चैं, चैं, जा चैं। वाह, वाह, बहुत बढ़िया। अइसे सरपंच कका, का बोलथच? अरे भिंदोल बेटा, का जबरदस्त शायरी कहेच रे। तोर शायरी सुन के मोर दिल चानी चानी हो गे। त तोर दिल ला बाद में जोड़बे, अभी मोला ना 100-50 इनाम दे। आ ले रे। त ए कार्यक्रम ला आगे बढ़ाते हुए कक्षा 11वीं ले देशभक्ति गीत लेके आवत हे कुमारी पुष्पा। त पुष्पा आ अउ देशभक्ति सुना। भारत माता की जय। सबले पहली आप सब्बो झन ला 15 अगस्त के हार्दिक शुभकामनाएं। तहूं ला वो 15 अगस्त के हार्दिक शुभकामनाएं। देख तो गुरुजी, ओ भिंदोल का कहाथे? अरे भिंदोल, चुप। नहीं तो फेर तोला बूंदी नहीं दूं। चुप तो हंव सर। ले बेटी तैं सुना। झंडा हमें फहराना, खुशियाँ हमें लुटाना, झंडा हमें फहराना, खुशियाँ हमें लुटाना, 15 अगस्त के दिन झंडा को लेके आना, झंडा हमें फहराना, खुशियाँ हमें लुटाना। गांधी का है ये सपना, इसको बचा के रखना, देखो ये मेरे भाई, टूटे ना उनका सपना, झंडा हमें फहराना, खुशियाँ हमें लुटाना। वीरों का है ये सपना, ये देश तो है अपना, भारत माँ के आंचल का लाज हमको रखना, झंडा हमें फहराना, खुशियाँ हमें लुटाना, झंडा हमें फहराना, खुशियाँ हमें लुटाना। 15 अगस्त के दिन झंडा को लेके आना, झंडा हमें फहराना, खुशियाँ हमें लुटाना। शाबाश बेटी, शाबाश। तोरे देशभक्ति गीत ला सुन के ना मोर दिल गदगद हो गे वो। आ बेटी, तोर इनाम ला ले ले। त अगला कार्यक्रम लेके आथे भोभला। ए मेर बैठे सब्बो मनखे मन ला भोभला डोन के सीताराम। मैं मिस्टर भोभला डोन, तुंहर सामने मा मैं कुछु कहीं सुनाना चाहत हंव, त कोई भी प्रकार के गलती हो जाही त ओला इग्नोर कर दूहूं। त लेवव सुना मोर कौआ कस आवाज मा ए प्यारा सा गीत। समोसे आते हैं, उन्हें हम खाते हैं, वो चटनी आती है, वो फेंकी जाती है, उसे कब खाओगे, उसे कब खाओगे, के बिन चटनी समोसा सूना है। त गाना कइसे लागिस, नीचे कमेंट बॉक्स में बताहू गा। अरे वाह भोभला बेटा, का जबरदस्त गाना गाए हस रे। तैं तो किशन सेन ला फेल कर देबे। सही में सरपंच काका? अरे हाँ रे। त दे न त मोला इनाम गा। अरे भोभला, तोला दहां कहिके ना 50 रुपया निकाले रहेंव, फेर तोर गाना ला सुन के ना 150 रुपया दे गा। गुरुजी अब भइगे ना, आगे के कार्यक्रम ला दूसर भाग में देखाहू। मोला भूख में चक्कर चक्कर लागत हे। त काबर खा के नइ आए हस वो? स्कूल में बूंदी बटाही कहिके बिना खाए आ गे हंव सरपंच काका। त लेवा गुरुजी, ए कार्यक्रम ला इही मेर बंद करा। लइका मन बूंदी खाए बर सक्ती जात हे। भारत भाग्य विधाता मोरे छत्तीसगढ़ महतारी।